स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया नवरात्रि स्पेशल ऑडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बाटे श्रद्धा से दे दी 151। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी, और ई गाना के लिखले बाड़े यादव राज जी, और ई गाना के संगीत से सजेले बाड़े रोशन सिंह जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 19 अक्टूबर सुबह 4 बजे यसी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जो न के आप लोग जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमारे सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।